मम्मी जी खाना में क्या बना दी? तारा जौन मन करे तौन बना दो। ठीक बा, तब चावल दाल भुजिया बना दे तनी, एकदम गरम गरम खा ले हम लोग। दाल भात भुजिया का है बनावे के बाद पराठा आ मटर पनीर बनावा। अच्छा, इतना ठंडा में हम पराठा बनाई? इतना ठंडा बा, आटा साना और ऊपर से 10 घंटा पराठा बेला। अच्छा, गर्मी में कहत रहू कि बहुत गर्मी बा, रोटी ना बेले हम चावले खाई लो। जाड़ा में कहत रहू कि पराठा ना बनाए, भाते खा ली लो। मतलब गर्मियों में भाते खाई आदमी और ठंडों में भाते खाई। बबू ढेर ठंडा बा, भाते खा लो। कन्या के ढेर ठंडा लागी, आटा सोनी हन, पराठा बनई हन, कितना मेहनत बा। अच्छा, ठंडा में ठंडिये लगी और गर्मी में गर्मिये लगी, मतलब 12 महीना लोग भाते खाई। हम एक बार बोल देनी पराठा खाएं तो पराठा खाएं। ठंडा के दिन में इतना काम कराम लोग तो नैहर भाग जाए, बैठ के पराठा खात रहे। फिर बबू जोन बना के दे देता तौने खा लो। हम एक बार कह देनी नू कि पराठा खाएं तो पराठा खाएं, आ का धमकी सही कर डेरा तारू। ई चल जिहां तो तू नहीं खू का, तू बनेबू। खबरदार हमरा के कहलो तो हम ना बनाए खाना। बाप रे बाप, फिर ठंडा में एगो रजाई में से निकलल मुश्किल बा, इनका के हम खाना बना के खियाएम। चुपचाप जोन बना के देता ही तौन खा लो, ढेर नखरा मत करो। ठीक बा, आज भर खाली पराठा बना दो, काले से हम भाते खा लें। ठीक बा, खाली मुआवे अलग काम करवावेलन। ठंडा में इतना ठंडा लागो तो पराठा खाए के शौक जागल बा। हेलो। हाँ बेटी, का करत तारू? का करेम, ठंडा में पराठा बेला तनी। आय ठंडा में पराठा के खाला? चावल दाल काहे ना बना देली सा? अरे चावले दाल बनावे के कहले रहनी हो, लेकिन जानत नहीं हो अपना दामाद की कितना खाए में चटोर हन। पराठा खइहन, अपने तो घुस के बैठल बारन कमल में, और ठंडा में हमरा नु मरे के पड़ता। बाप रे बाप, कितना निर्दयी बारन रे। एगो काम कर बेटी, तू नैहर चलाओ। हाँ माँ, तू ठीक कहत रू, हम मुहमे आ जातनी। हाँ बेटी तू आ जो। जानता रे तोर भजैया नु अपन माई के चल गल बिया, ठंडा में हमारा खटे पड़ता। ना ना, हमरा यूं ठीक बा, बाद में आएम हम। ए बेटी तोर बहुत याद आवता हमरा। हाँ, भाभी चल जली नहीं है तो तहरा हमारे बहुत याद आवे लगेला। ऐसे तो एको बार याद ना करेलू। ठीक बा, रखा, हमारा बहुत काम बा, पराठा बनावे दे हमरा के। ए बेटी सुनना सुनना। चलिए लोग ये खाना खाए, डाइनिंग टेबल पर खाना लगा दिल बनी। डाइनिंग टेबल पर खाना के खाला, वो इतना ठंडी में? यही चलिए अब बिछौना पर बैठ के खाना ना खाए के। वो गर्मी में सब चीज देखल जाला कि बिछौना पर खाए के चाहिए कि ना खाए के चाहिए। अभी ठंडा बा, यही चलिए अब। हाँ कनिया ठीके कहता बबुआ, ठंडा लागता तनी ज्यादा, ले आवा एजा खाली सन। ये लोग खाली ठंडा लगे, हमरा थोड़ी ठंडा लगे। ली खाना। दुइये को पराठा ले लू ह, और ना बनावे कर रलक ह, जा बनावा। बना देले बनी, खाई पहले जितना मिलल बा, एके बेर में सब खा जाम का? की आइल देखो तो कनिया। इतना ठंडा में अब किया गइल। भाभी हम आ गईनी। इतना काहे डरा गईनी? बुझाता कि भूत देख लेनी। ना ना, ऐसा कोनो बात नहीं है। बाप रे, ये कहाँ से आ गईली? माई हम आ गईनी। गोर लगतनी। खुशी रहो। तू कैसे? ना फोन कैलू ह ना खबर कोनो। अरे तोहरा लोग के बहुत याद आवत रहल, तई से चल आईनी हम। ओ ठीके कैलू ह। वाह, पराठा खाता रहो। ए भाभी, हमरो खातिर 20 गो बना दे। आवे के हमरई में नु ठीक से खानो ना खइनी ह, खाली 5-6 गो रोटी खा के चलल बानी। बड़ी जोर से भूख लगल बा।
बाप रे बाप, ई ठंडा में अभी 3 आदमी के खाना बनावल मुश्किल रहलक ह। अब तो 6 आदमी के बनावे के पड़ी। ई 3 आदमी के साथी तो ये अकेले ही खा जाई हन। ई ठंडा में कहाँ से आ गई? बाप रे, मर गईली। हाँ ठीक से पहुंच गयलू। हाँ पहुंच गई नी। मम्मी जी कैसन बाड़ी? हाँ माई के तबीयत तो बहुत ज्यादा खराब बा। डॉक्टर कहलक कि 2 महीना खातिर सेवा करे के पड़ी, तो यही से हम ना आ पाएम। हमरा पूरा ठंडा भर ही रहे के पड़ी। ना ना ठीक बात, तू रह, मम्मी जी के सेवा कर। हाँ भाभी चली ले आई परोठवा। हाँ मुझे सब कोई के ख्याल रखे। हाँ हाँ ख्याल रखे। अब हमार बुढ़िए मायनू खाना बनाई, तू मम्मी जी का ख्याल रख। मम्मी जी के तबीयत ज्यादा जरूरी बा। हाँ ठीक बा। का हो, काहे चिल्लातनी? भूख न लगल बा। अभी रुक जाइए, अभी आटा छाना तनी। हमरा मालूम थोड़ी रहलक ह कि रउआ आवे वाला बनी। जल्दी ले आई। माँ, जब ये अपना नैहर जाए के बोल रही ह तो तू कहलू ह कि नैहर नहीं जाए के, ठंडा में हमरा से काम ना हुई। तो दीदिया यहाँ आ गईल तो ओकर सास बेचारी कैसे काम करी ठंडा में? बेचारी बूढ़ पुरानिया बाड़ी, ई तो ठंडा में काम करके कठुआइए जी। हम का करी? एकरा बुद्धिए नहीं खेत। एकरा एकदम सोचे समझे के चाही नु कि बूढ़ पुरानिया सास के हम छोड़ के कैसे जाता नहीं, कितना उनका तकलीफ होई बेचारी के। बताओ त माई, हई 8 बज गई, अभी ले महारानी सुतल बड़ी। हम अपना ससुराल में 4 बजे उठे नी, आ ना उठी नू तो हमार सास जुलूमे कर दी। आ तू ढेर छूट दे देले बारू। वहाँ तो 4 बजे उठेलू, एजा तो 7 बजे पानी फेंकनी है तो उठलू हो। एजा काहे ना उठलू हो 4 बजे? जाए दो ना, सुतिए गली तो का हो गए, ठंडा के दिन बा। हमनी के तो सूत बनी सन, आ 12 बजे रात ले सारा किचन के काम समेट के या तब सुतली ह। जा तनी तू ही सब्जी उब्जी काट दो, आटा सन के रख दो, उठियन तो नाश्ता बनई हन। अच्छा नैहर आइल बनी आराम करे की काम करे? ससुरो खटी या नैहरो खटी। हई ठंडा में कामे करे के डरे बहाना बना के भागल बनी। बहाना? अरे ना ना, तारा लोग से मिले। मम्मी जी आज पोछा छोड़ दे तनी, झाड़ू लगा के जा तनी नाश्ता बना देवे। उठे में तनी लेट हो गईल आज। जाए द ठंडा के दिन बा, एको सप्ताह पर लगी पोछा तो कोनो बात नहीं खे। जाए खाली झाड़ू लगा दो और नाश्ता बना लो। 7 दिन पर पोछा? बुझाता कि ये घर में लक्ष्मी के वास ना होई। काहे रे? हमार सास कहेली कि जे घर में रोज पोछा ना लगेला ओमे दलिद्रा वास करेला। यही से हम रोज पोछा लगावे नहीं अपना घरे। अच्छा ऐसन बात बा, तो जाओ कनिया तू लगा दो पोछा। आए मम्मी जी, ठंडा के दिन में रोज रोज पोछा लगाएम तो हाथ कटुआ जाइनू। हाथ कटुआए चाहे जौन होखे, जाके पोछा लगाई, ना तो लक्ष्मी ना वास करी हन। जाओ कनिया पोछा लगा दो। अपने तो ससुराल से रोटी तुरे आ गइल बड़ी हुआ, हमरा से सब काम करवावे के चाहतरी। यही से कहल जाला ननद 1 नंबर के दुष्ट होली सब। ए भाभी, तनी पोछवा लगा के हमारी कपड़ा खींच दी तो। इतना कपड़ा रउआ कहाँ से लेके आ गईली? अरे हमरे कपड़ा ह, गंदा हो गइल बा। ससुराल में काम के चलते हमार टाइमे ना मिलेला खींचे के। तो रउआ ससुराल में खूब कामे करत रहनी ह, आ इतना कपड़ा मोटरी बांध के इहाँ धोवे ला लियनी ह। तो खींच देम तो का हो जाई?
ए ठंडा में दिन भर हम घर के काम करी और ऊपर से रोड गुलामी खटी। नौकरानी समझ के रख ले बनी का हमरा के। का भरे काहे हाला होता? मम्मी जी देखी हेतना कपड़ा लेके आयल बड़ी हमरा से धोआवेला। मतलब हेतना हम काम करी ठंडा में, ऊपर से इनकर कपड़ा धोई। का रे हई कैसन कपड़ा हरे? ते ससुराल से इतना गंदा कपड़ा लेके चलल बड़े यहाँ भौजाई से खिंचवावेला। अब ते काहे नहीं खिंच तुम का के कहत रे? माई हमरा सरफ से एलर्जी बा, एही से कहनी है भाभी के फीच देवेला। तो हमरा कपड़ा फीचे से एलर्जी बा, हम ना फीचेम कपड़ा राउर। कैसन हुआ भाभी बानी? हम तो अपना ननद के एको काम ना करे देवेनी। हम खराबे भौजाई बनी, हम खराबे रहम जाई। अच्छा लड़ाई मत करो लोग, हम खींच दे हम। ए मम्मी जी रउआ काहे ला फीचेम? फीच देम हम। बाप रे बाप, हमर जियल मुश्किल को देले बड़ी ठंडा में। अब इनकर कुछ ना कुछ उपाय करे के पड़ी, कोई सहू को के इनकरा के ससुरारी भेजे के पड़ी। आइडिया अब पीहन जमाल घोटा वाला दूध। आई दूध पी के हो जाए इनकर पेट खराब। आ हम मम्मी जी से बोल देम कि इनकरा इहवा के पानी सूट नहीं करत, भेज दी जल्दी से इनकरा के ससुराल। बहुत अच्छा आइडिया बा। ससुराल में नु काम के चलते हमरा टाइम ना मिलत रहे, तो हम ठीक से ना खात रहनी है, यही से कमजोरी हो गई बा। कमजोरी होता? हाँ तो यहाँ आयल बड़ू तो टाइम से खा पियो। कमजोरी भइल बा, यही से तो दूध लेके आवत नहीं अपना ननद ला। ली दूध पी। का बात बा कि बिना मंगले आज दूध ले आवतारी? जरूर दाल में कुछ काला बा। अरे भाभी हम तो यहाँ आरामे नु करतानी, नैहर में काम तो रउआ करे के पड़ता, तो रउए पी ली, रउए कमजोर लागतानी। ना रउए पी ना। ना ना रउआ पी ली। ली पी, रउआ कमजोरी भइल बा नु। अरे रउआ पी, रउआ ताकत के जरूरत बा। रउआ पी। ना रउआ पी, रउआ पी। रउआ पी, रउआ पी। रउआ पी। का होता? का बहस करत हो? दीदी जी ला दूध लियल बनी, कमजोरी हो गल बा उनका, पियत नहीं खी। एकरा कमजोरी हुई दहन हम पी जाए। अरे खत्म हो गए सब झगड़ा। जा आज हम खाएम छोला भटूरा। छोला भटूरा बना था छोला भटूरा तू बना के रखो, हम आओ तनी 2 मिनट में। बहुए सारा दूध पी गई। जा हमर फोने ऑफ हो गई। माई चार्जर कहाँ बा? जा घर में होई। ओह हमार सारा प्लान चौपट हो गए। दूध तो ही पी गइलन, अब इनकरे पेट खराब हो जाई। इ मोटको के घर से भगावेला हमरा कौन उपाय करे के बा, हमरा बुझाते नहीं खे। अभी कहला फोन करो तारा। हेलो जीजा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। देखी ना उनकर फोन ऑफ आवा था और हमरा मम्मी जी के तबीयत के चिंता बा। का भाई मम्मी जी ठीक बाड़ी? मम्मी जी के तबीयत के का हो गइल बा? दीपे तो बतैली कि मम्मी जी के तबीयत सीरियस बा, यही से तो नैहर गईली। अच्छा ई बात बा। माँ लागत नु कि काले के पराठा हमरा नहीं खा पचल। यही से तो कहे नहीं कि तेलपक सामान कम खा। ए हो मार सटका बना दाज। हाँ जीजा जी अब बोली का बोलत रहनी है? हम बोलत रहनी है कि मम्मी जी के तबीयत खराब बानू।
मम्मी जी और तबीयत खराब बा का? ना तो आए वो तो बोलत रहली है कि मम्मी जी के तबीयत बहुत सीरियस बा। 2 महीना रह के उनकर सेवा करे के पड़ी। ना पाहुन, हम ठीक बानी, हमर तबीयत नहीं के खराब। आए एकर मतलब वो झूठ बोल के गइल बाड़ी। ए कहाँ बाड़ू हो? तू झूठ बोल के नैयर भाग गेलू। हमर बुढ़िया माई ठंडा में ठिठुर के काम करतिया और तू नैयर में जाके आराम करताड़ू। जल्दी आवा एजबा। पाहुन रौरा घबराई मत, हम भेज दे हम एकरा के। जीजा जी हैली दीदी से बतियाली। ना अब ना बतियाएम, अब जब घरे आई हन तभी इनका से बतियाएम अच्छा से। ठीक बा जीजा जी, प्रणाम। दीदी मम्मी जी के सेवा करे आयल बनी कि आपन सेवा करवावे आयल बनी? करे अते झूठ बोल के आगो रले हो कि माई के तबीयत खराब बा, हम जातनी। तो झूठ ना बोलती तो क्या करती? वहाँ काम करत करत मरती ठंडा में। ठंडा में काम कइला से तू मरत तारू, तार भौजाइयो तो ठंडा में काम करत तारी। अब बूढ़ सास पड़ते चल आइल बारे अकेले ठंडा में, उनका के छोड़ के बेचारी ठंडा में काम करत करत मरत तारी। जल्दी से अटैची सहियारो आ जा ससुराल। माँ हम सब कुछ सुन लेले बनी एकर बाथरूम में बैठल बैठल झूठ बोल के आ रहलू ह। अपना ससुरालो वाला लोग के धोखा देतलू ह। अभी तारा के हम पहुंचाएम तारा ससुरारी। रुको काम चोरी धैले बनू तरह। बाबू जाके एकरा के पहुंचाओ तो। चल माँ अकेले ही भेज दो एकरा के, जैसे आए रहे वैसे चल जाई, भेज दो। ठीक तो कहता, ओने से तो अपना ही चल अइलू, एनहू से अपना ही से जा। जा बेचारी बूढ़ पुरानिया आदमी मरत तारी ठंडा में काम क के। जा तो कपड़ा सहियारो तो जल्दी। बनिया का हो गइल हो एकरा? मम्मी जी लागता नु कि इनकरा के बहुत ठंडा भाते खियावे के पड़ी। हमरा आशा बा कि रउआ लोग इनके ये वीडियो बहुत अच्छा लगल हुई। अगर अच्छा लगल हुई तो लाइक कमेंट और शेयर जरूर कर दी। और हमने के एगो गाना आयल बा माहिरे, त यूट्यूब पर जाके सर्च करी माहिरे मिंटू सॉन्ग, तो रउआ लोग के मिल जाई। आ देख के बताई, आ देख के बताई कि कैसन बा। फंबल छोड़ी जाके गाना देख के बताई।